सावित्री व्रत पालन करुवा समस्त माँ एवं भौणी माने भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। बंधु माने आजिर भिडियो रे मो एही वर्षर सावित्री व्रत पाई शुभ समय विषय आपणक सहित आलोचना करुछि। सावित्री व्रत समय आपण केउ भूल गुड़िकठू दूरेई रहिबा उचित एवं केउ महिला माने एही व्रत पालन करिबारु निवृत्त रहिबा उचित से विषय आजिर एही भिडियो रे मो आलोचना करिबी। पूजा विधि पालन करने समय आपण केउ भूल गुड़िक करने उचित नुहे एवं माँ सावित्री को केउ नैवेद्य अर्पण करने उचित एवं केउ गुड़िक अर्पण करने उचित नुहे से विषय मु वर्णना करी। यह व्यतीत सावित्री व्रत दिन केउ खाद्य को आपण ग्रहण करने उचित नुहे कारण से जिनस खाइबा द्वारा आपणक उपरकू दुर्भाग्य आसीपारे एवं स्वामींकर आयुष मध्य हानि होई पारे। विपरीत रे मु एहा मध्य कहिबी जे आपण केउ खाद्य खाइबा द्वारा आपणकर स्वामींकर आयुष वृद्धि हेबो एवं स्वामींक जीवन रे उन्नति आसीबो। तो बंधु माने सावित्री व्रतटी ओडिया परिवारर विवाहिता महिला मानक पई एक अत्यंत गुरुत्वपूर्ण दिन, अत्यंत गुरुत्वपूर्ण ओषा। आसंता शनिवार एही पर्व समग्र ओडिशा राज्यव्यापी पालित हेबो। एही व्रत समय विवाहित ओडिया महिला माने सेमानंकर परिवारर मंगल एवं स्वामींकर दीर्घायु पाई प्रार्थना करती। प्रत्येक विवाहिता महिला सावित्रींक परि सर्वदा सधवा रहिबा पाई चाहती। तेणु सेमाने एही उपवास अत्यंत निष्ठा एवं कठोर श्रृंखला सहित पालन करती। तथापि एही व्रत पूजा समय महिला माने केउ सबु कथा प्रति ध्यान देबा उचित ताहा जानिबा अत्यंत गुरुत्वपूर्ण। किछि एपरि कथा अछि जहा पालन करिबा द्वारा स्वामींकर आयुष वृद्धि होइथाय, जेतेबेले कि एही जिनिस गुड़िक न मानिबा द्वारा स्वामींकर आयुष हानि होइथाय किंबा स्वामींकर अकाल मृत्यु मध्य होई पारे। तेणु जदि आपण प्रकृत रे आपणकर स्वामींक पई दीर्घायु कामना करूछंती एवं स्वामींक प्रति गभीर भक्ति रखिछंती तो भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु एवं कमेंट बॉक्स रे जय माँ सावित्री जय माँ लक्ष्मी निश्चय लिखंतु। बंधु माने हिंदू परंपरा रे यह विश्वास करा जाए जे सावित्री व्रत को अत्यंत निष्ठार सहित पालन करिबा द्वारा स्वामींकर उन्नति एवं समृद्धि हुए, स्वामींकर जीवन रे मंगल होइथाय। एही व्रत अखंड सौभाग्यवतीर आशीर्वाद पाइबा एवं संतान प्राप्ति पाई प्रार्थना करिबा पाई मध्य करा जाए। माता सावित्री बट वृक्षर पूजा करथिले, स्वामींक दीर्घायु पाई प्रार्थना करथिले एवं एही परी एही सावित्री व्रत जणे महिला जे प्रकृत रे बंधु माने जे निज स्वामी को स्नेह करती तांकर मंगल कामना करती, जे निजर स्वामी को पाद तले निजको संपूर्ण भाव समर्पित कर देइछंती, 7 जन्म धरी तांको सहित एकतारे रहिबाको चाहुचंती, से एही पवित्र व्रत को अटल भक्तिर सहित पालन करिथांती। व्रत संपूर्ण भाव समाप्त नहेबा पर्यंत कोनोसी खाद्य किंबा जल ग्रहण करि नथांती। कारण जदि जणे खाद्यर प्रलोभन रे पड़ी जाए किंबा अकाल रे एहाको ग्रहण करे अर्थात व्रत समाप्त हेबारु जदि पूर्वरु जदि आपण खाद्य ग्रहण करुछंती तेबे व्रत भांगी जाई थाए एवं माता सावित्री असंतुष्ट हुंती। तेणु जदि आपण आपणकर स्वामींक सहित एक चिरस्थायी सुसंबंध बजाय रखिबाकु चाहती एवं 7 जन्म धरी स्वामी स्त्री एकत्र रहिबाकु चाहती तेबे आपणको एही व्रत को संपूर्ण आंतरिकतार सहित पालन करिबाकु पड़िबो। एपरि करिबा द्वारा माता सावित्रींकर असीम कृपा आपण प्राप्ति करिवे जहा अनंत वैवाहिक सुख प्रदान करिबो। बंधु माने आमे समस्ते जानू जे प्रत्येक वर्ष ज्येष्ठ मासर अमावास्या तिथि रे सावित्री व्रत पालन करा जाए। तो चलित वर्ष यह मई 16 तारिख शनिवार दिन पड़ुछि। एही व्रत पालन पाई शुभ समय होछि शनिवार दिन 11:36 रु आरंभ होई मध्याह्न 12:54 पर्यंत रहुछि। एही निर्दिष्ट समय सावित्री व्रत पालन करिबा द्वारा असाधारण शुभ फल प्राप्ति होइथाय। एही दिन धनलक्ष्मी जोग सृष्टि हेउछि। तो जदि जणे विवाहिता महिला एही दिन सत्य एवं भक्तिर सहित एही व्रत पालन करती तेबे माता लक्ष्मी तांको घरे स्थायी भावरे वास करिथांती। बंधु माने एही शुभ समय एही व्रत पालन करुथिबा महिलांक पई तांकर स्वामी दीर्घायु हुंती, से तांको जीवन रे महान सफलता पांती एवं स्वामी स्त्रींक मध्यरे बंधन दृढ़ एवं सुसंगत रहिथाय। प्रथमतः जो नारी माने निज स्वामी एही व्रत पालन करती सेमानंकर शरीरर प्रत्येक अंश को कौनसी ना कौनसी प्रकारर अलंकार रे सुसज्जित करिबा उचित
ଏହି ଦିନ 16 ଶୃଙ୍ଗାର କରିବାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୀତିନୀତି ପାଳନ କରିବାର ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ। ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ସମୟରେ ଆପଣ କେବେ ବି କଳା ରଙ୍ଗ କିମ୍ବା ନୀଳ ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଭୁଲରେ ମଧ୍ୟ, କାରଣ ଏହା ଯେକୌଣସି ବିବାହିତ ମହିଳାଙ୍କ ପାଇଁ ଅଶୁଭ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଦିନ ଆପଣ ଧଳା ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ମଧ୍ୟ ପିନ୍ଧନ୍ତୁ ନାହିଁ। ବିବାହିତା ମହିଳାଙ୍କ ପାଇଁ ଧଳା ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିବା ଅଶୁଭ ବୋଲି ମାନାଯାଇଥାଏ, କାରଣ ଏହା ପାରମ୍ପରିକ ଭାବରେ ବିଧବତ୍ୱ ସହିତ ଜଡ଼ିତ। ଏହି ଦିନ ଆପଣ ଲାଲ ରଙ୍ଗର ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧନ୍ତୁ, କାରଣ ଏହା ମାତା ସାବିତ୍ରୀଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ କରିଥାଏ, ଯିଏ ଅନନ୍ତ ବୈବାହିକ ସୁଖର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ଏହି ସମୟରେ ଯଥାସମ୍ଭବ ମାତା ପାର୍ବତୀଙ୍କୁ, ମାତା ସାବିତ୍ରୀଙ୍କୁ, ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଆପଣ ସିନ୍ଦୁର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ସ୍ୱାମୀଙ୍କ ଉପରେ କୌଣସି ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଆସିନଥାଏ, କାରଣ ମାତା ସାବିତ୍ରୀ ଏପରି କାର୍ଯ୍ୟ ଦ୍ୱାରା ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରସନ୍ନ ହୁଅନ୍ତି। ଆମର ଶାସ୍ତ୍ରୀୟ ପରମ୍ପରା ଅନୁସାରେ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ପାଳନ କରୁଥିବା ମହିଳାମାନେ ଏହି ଦିନ ଲୁଣ ଖାଇବାରୁ ନିବୃତ୍ତ ରହିବା ଉଚିତ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଘରର କୌଣସି ସଦସ୍ୟ ତାମସିକ ଖାଦ୍ୟ ଖାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସମସ୍ତ ସଦସ୍ୟମାନେ ଏହି ଦିନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିରାମିଷ ଖାଦ୍ୟ ଖାଇବା ଉଚିତ। ଏହି ଦିନ ଆପଣ ଶାରୀରିକ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ଉଚିତ ନୁହେଁ ଏବଂ ଏହି ଦିନ ଘରେ କେବେ ବି କଠୋର କିମ୍ବା ଅପମାନଜନକ ଶବ୍ଦ କହିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଦିନ ବିବାହିତା ମହିଳାମାନେ ଅତ୍ୟଧିକ ନିଦ୍ରା ପରିହାର କରିବା ଉଚିତ, କାରଣ ଏହା ଘରେ ପାପକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରେ ଏବଂ ସ୍ୱାମୀଙ୍କର ଆୟୁଷକୁ ହାନି କରେ। ଏହା ବଦଳରେ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ସମୟରେ କିମ୍ବା ପୂର୍ବରୁ ମାତା ସାବିତ୍ରୀଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଶୀଘ୍ର ଉଠିବା ଉଚିତ। ଯଦି ଆପଣ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଠୁଛନ୍ତି ତ ଏହା ଅଧିକ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଦିନ ଆପଣ ନିଜର କେଶ ଧୋଇବା ଉଚିତ ନୁହେଁ କିମ୍ବା କେଶ ମୁକୁଳା କରିବା ମଧ୍ୟ ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହି ଦିନ ଆପଣ ନିଜର ସ୍ୱାମୀଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମଥାରେ ଯେତେ ଅଧିକ ସିନ୍ଦୁର ଲଗାଇବେ, ଏହା ସ୍ୱାମୀଙ୍କର ଆୟୁଷ ସେତେ ବୃଦ୍ଧି କରିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି କରିବ। ବନ୍ଧୁମାନେ, ଯେଉଁ ନାରୀମାନେ ନିଜର ସ୍ୱାମୀମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ କାମନା କରି ମଥା ଭରି ସିନ୍ଦୁର ଲଗାନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ସୁଖମୟ ହୋଇଥାଏ। କେବଳ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, କେବଳ ସିନ୍ଦୁର ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ସ୍ୱାମୀଙ୍କର ଆୟୁଷ ବଢ଼ିନଥାଏ। ଆପଣଙ୍କ ମନରେ ବାସ୍ତବରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାମୀଙ୍କ ପ୍ରତି ଶ୍ରଦ୍ଧା, ସ୍ନେହ ଏବଂ ସମର୍ପଣ ଭାବ ରହିବା ଉଚିତ ଏବଂ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ଅତୁଟ ଭକ୍ତି ଏବଂ ଶ୍ରଦ୍ଧା ରହିବା ଉଚିତ। ତେବେ ଯାଇ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ କୃପା ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ବନ୍ଧୁମାନେ, ଅଳ୍ପ ପରିମାଣରେ ସିନ୍ଦୁର ଲଗାଇବାକୁ ଅଶୁଭ ବୋଲି ମାନାଯାଇଥାଏ ଏବଂ ଏହାଦ୍ୱାରା ସ୍ୱାମୀଙ୍କର ଆୟୁଷ ମଧ୍ୟ ହାନି ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଏହି ଦିନ ଲମ୍ବା ଏବଂ ଦେଖାଯାଉଥିବା ଭଳି ସିନ୍ଦୁର ଲଗାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଦିନ ଆପଣ ମା ସାବିତ୍ରୀଙ୍କୁ ଲାଲ ଫୁଲ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଲାଲ ଫୁଲ ଅର୍ପଣ କରିବା ଦ୍ୱାରା ସୁଖ ଏବଂ ସମୃଦ୍ଧି ବୃଦ୍ଧି ହୁଏ ଏବଂ ମା ସାବିତ୍ରୀ ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଥାନ୍ତି। ଲାଲ ଫୁଲକୁ ପ୍ରେମର ପ୍ରତୀକ ଭାବରେ ମାନାଯାଇଥାଏ। ତେଣୁ ମାତା ସାବିତ୍ରୀଙ୍କୁ ଯଦି ଆପଣ ଲାଲ ରଙ୍ଗର ଶାଢ଼ୀ, ଲାଲ ରଙ୍ଗର ଫୁଲ ଏବଂ ଲାଲ ରଙ୍ଗର ଶୃଙ୍ଗାର ଦ୍ରବ୍ୟ ଅର୍ପଣ କରୁଛନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ମଜବୁତ ହୋଇଥାଏ। ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଦିନ ଘରେ ମିଠା ଦ୍ରବ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ପୂଜା ସମୟରେ ଭୋଗ ଭାବରେ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକୀୟ ସାମଗ୍ରୀ ମଧ୍ୟରେ ଲାଲ ଶାଢ଼ୀ, ଲାଲ ଅଳତା, ସିନ୍ଦୁର, ଏକ ପଦ୍ମଫୁଲ, ଦର୍ପଣ, ଦୁବ ଘାସ, ବରଗଛର ପତ୍ର, ଫୁଲ ଏବଂ ସମାନ ପ୍ରକାରର ଜିନିଷ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ, ଯାହା ନାରୀମାନେ ନିଜର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଉପଯୋଗ କରିଥାନ୍ତି। ତ 16 ଶୃଙ୍ଗାରର ଜିନିଷ ଆପଣ ମାଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ ଏବଂ ଭୋଗ ନୈବେଦ୍ୟ ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଫଳ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ, ଯେପରିକି ନଡ଼ିଆ, ଆମ୍ବ, କଦଳୀ, ଗୁଆ, ଜାମୁକୋଳି, କାକୁଡ଼ି, କମଳା ଏହିସବୁ ଆପଣ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖିବେ, ଭୁଲରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ନାଶପାତିକୁ ଭୋଗ ଭାବରେ ଅର୍ପଣ କରିବେ ନାହିଁ, କାରଣ ଏହା ବିନାଶକୁ ସୂଚାଇଥାଏ। ତ ନାଶପାତି ଆପଣ କେବେ ବି କୌଣସି ଭୋଗରେ ଲଗାଇବେ ନାହିଁ। ଏହି ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ଗୁଡ଼ିକ ଜଣେ ବିବାହିତା ମହିଳାଙ୍କର ପରିଚୟର ପ୍ରତୀକ ଅଟେ। ତାଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନକୁ ଶୁଭମୟ ବନାଇବା ପାଇଁ ଆପଣ ନିଜକୁ 16 ଶୃଙ୍ଗାରରେ ସଜ୍ଜିତ କରିବା ଉଚିତ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଏହି ଦିନ ଆପଣ ନିଜ ପାଦରେ ଅଳତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଲଗାଇବେ ଏବଂ ନିଜକୁ 16 ଶୃଙ୍ଗାରରେ ସଜ୍ଜିତ କରିବେ। ସ୍ୱାମୀଙ୍କର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଦିନ ଯେକୌଣସି ରନ୍ଧା ଖାଦ୍ୟ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଆମର ମାର୍କେଟରେ ଯେଉଁ ଫ୍ରୁଟ୍ ଜୁସ୍ ଆସୁଛି କିମ୍ବା ଯେକୌଣସି ପ୍ୟାକେଟ୍ ଖାଦ୍ୟ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ରନ୍ଧା ଖାଦ୍ୟ ଆପଣ ଖାଇବାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଏହି ବ୍ରତ ଅତ୍ୟନ୍ତ କଠୋରତାର ସହିତ ପାଳନ କରାଯାଏ।
प्रातः उपवास सहित, कारण यह स्वामी समृद्धि एवं दीर्घायु आनी बोली विश्वास करा जाए। तथापि जड़े देवता अर्पण करा जाइथिबा भोग आपण खाई परिबे। आपण सावित्री व्रत समय माता सावित्री को जहाँ भोग अर्पण करिसेंती आपण सेही फल सबु खाई परिबे। एथिरे साधारणतः अंकुरित कंचा मुग, ताजा फल एवं समान अपरिष्कार कौनसी जिनिस न थाए, तो आपण से सबु गजा मुग, बुट, ताजा फल ए सबु खाई परिबे। बंधु माने मने रखंतु, व्रत पर्यंत आपण जल मध्य पीवा उचित नुहे, किंतु व्रत सरीबा परे आपण फल एवं जल एई सबुरे आपण से दिनटी को बिताइबा उचित। किंतु जदि आपणकर परिवार रे छुतिकिया किंबा मृत्तिकिया चलीछि किंबा जदि आपणकर ऋतुस्राव हेउछि, तेबे एही व्रत पालन करिबारु निवृत्त रहिबा उचित, नचेत शुभ फल बदल रे प्रतिकूल घटना घटी पारे। सावित्री व्रत समय पूजा सामग्री जेपरिक फूल, आंबपत्र, आपणकर जहाँ सबु व्रत किंबा श्रृंगार सामग्री रही ताकू कौनसी अनियमित स्थान रे अपरिष्कार स्थान रे रखंतु नाही, किंबा सेगुड़िक असावधानता सहित जेमिति न भांगे किंबा कौनसी क्षति न हुए सेथि प्रति ध्यान देबा उचित। कौनसी भंगा किंबा नष्ट होइतिबा जिनिस आपण व्रत रे व्यवहार करंतु नाही। पूजा आपण जहाँ सबू व्यवहार करिसेंती, जो फूल, जो दुब व्रत कर सारिबा परे सेगुड़िक आपण एणे तेणे फोपाडंतु नाही, सेगुड़िक नेकी आपण प्रवाहित जल रे भसाई दियंतु। बंधु माने अनेक लोक प्रायतः पचारती जे एही निर्दिष्ट व्रत रे केउ देवता को पूजा करा जाए। एही दिन त्रिदेवी जे कि माँ लक्ष्मी, माँ पार्वती एवं माँ सावित्री को विकल्प भावरे ब्रह्मा, विष्णु एवं शिव को पूजा करा जाए। तेबे एही दिन जुगल मूर्ति ही पूजा करा जाय थाए, जेमिति कि लक्ष्मी नारायण, शिव पार्वती एवं ब्रह्मा एवं सावित्री एकत्र भावरे पूजा करा जाए। तेबे जेहेतु एही देवादेवी माने बट वृक्ष रे वास करती, तेणु एही दिन बट वृक्ष को मध्य पूजा करा जाए। एही पालनर अन्य एक नाम हेउछि सावित्री व्रत। सावित्री व्रत दिन आपण जहाँ भी अर्पण करने को बाछंती ताहा जेमिति संपूर्ण अक्षुर्ण थाए ता प्रति आपण ध्यान देबे, जेमिति कोनोसी भी जिनिस भंगा किंबा फटा न थाए ध्यान देबे। मने रखंतु एई दिन केबे भी धला रंगर, नील रंगर किंबा कला रंगर चूड़ी पिंधिबे नाही। एहा व्यतीत केबे भी फाटी जाइथिबा किंबा भांगी जाइथिबा चूड़ी पिंधिबे नाही। एपरि करिबा द्वारा दुर्भाग्य आसी थाए। शेषरे एही 3 दिन आपणक गळारे आपणकर मंगलसूत्र पिंधिबाकू भूलंतु नाही, नचेत आपणकर व्रत पूर्ण हेबो नाही। एही दिन मंगलसूत्र पिंधिबा अत्यंत जरूरी। बंधु माने सावित्री व्रत पालन करिबा समय एई जो आमर गजा मुग रही ताहाको अत्यंत शुभ बोली माना जाय थाए। पूजा समय एगुड़ी को नैवेद्य भाव में अर्पण करंतु। यह व्यतीत आपण एई दिन पनीपरिबा खाद्य सर्वदा अर्पण करा उचित। सावित्री व्रत समय एही नैवेद्य ग्रहण करबा अत्यंत लाभदायक बोली विश्वास करा जाए। सावित्री व्रत समाप्त हेबा परे एई पनीपरिबा खाद्य निजे ग्रहण करबा उचित एवं परिवारर प्रत्येक सदस्यଙ୍କ सहित एहाको बांटी खाइबा उचित। या सहित विशेषकर सावित्री व्रत समय गजामुख दान करिवार एक विशेष महत्व रही। एपरी दान को अत्यंत शुभ बोली माना जाय थाए, जहाँ निश्चित करे जो माता सावित्रींकर दिव्य कृपा सर्वदा आपणकर उपरे रहिबो। सावित्री व्रत समय आपण जदि खीरी एवं हालुआ करी परिवारर सदस्य मानक खाइबाकू दियंती, तो एहा द्वारा मध्य आपणकर घरे सुख समृद्धि वृद्धि होइथाए। आपणकर स्वामींकर दीर्घायु होइथाए एवं घरर समस्त परिवारर सदस्यंकर मध्य उन्नति होइथाए। तेबे बंधु माने वीडियोटी जदि आपण मानकू भल लागि थाए तो वीडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय मां लक्ष्मी, जय मां सावित्री निश्चय लिखिबे।